ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੀਜੀਆ ਦੀ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਦੇ ਉੱਤੇ ਵਾਇਰਲ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਮਹਿਲਾ ਅਤੇ ਡਾਕਟਰ ਦੇ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਗਾਰਡ ਦੇ ਨਾਲ ਤਕਰਾਰਬਾਜ਼ੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਐਮਰਜੈਂਸੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆਏ ਮਰੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਵੀ 4 ਘੰਟਿਆਂ ਤੱਕ ਖੱਜਲ ਖਵਾਰ ਹੋਣਾ ਪਿਆ ਜਿਸ ਦੀ ਵੀਡੀਓ ਸਾਹਮਣੇ ਆਈ ਹੈ ਵੀਡੀਓ ਤੁਸੀਂ ਵੀ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਤਕਰਾਰਬਾਜ਼ੀ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਾਫੀ ਬਹਿਸ ਜਿਹੜੀ ਹੁੰਦੀ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ ਉੱਥੇ ਹੀ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਪੀਜੀਆ ਮਰੀਜ਼ ਵੀ ਇਸ ਹੰਗਾਮੇ ਨੂੰ ਦੇਖਦੇ ਨਜ਼ਰ ਆਏ ਨੇ ਹੈ ਪੇਸ਼ੈਂਟ ਕਿਹਨਾਂ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਇਹ ਕੀ ਬੈੱਡ ਹੈ ਕਿਸਨੇ ਬਤਮੀਜ਼ੀ ਕੀਤੀ ਯਾ क्यों मैं थी हम एक्चुअली तू किधर जा रही रुख दोस्तों जा रही? रुक। गए। गए। देख। रही है तू हमारा मरीज के ऊपर इसके ऊपर इस के ऊपर क्यों झाड़ो क्यों झाड़ो ये देखिए दोस्तों जितने भी मेरे सोलह सोलह हजार बीस हजार दोस्त है तो जितने जिसमें बड़े बड़े डॉक्टर आते हैं ये देखो सबसे बड़े डॉक्टर है, है।, है बड़े बड़े डॉक्टर है, है ये, ये हाल है पीजीआई में ये हाल है, ये, बारी है। बारी जारे हो जारे हो ये हाल है ये हाल है दोस्तों डॉक्टर ऐसे होते हैं तीन इनका काम होता है मर्दों अच्छे से समझाना ये ये सेवा हो रही है गरीबों का ये सेवा हो रही है ये सेवा हो रही है पीजीआई में ये सेवा हो रही है पी में ये देखिए सारे देखो लाइव चला है लाइव रोक के दिखाओ मेरे को ए, क्या सोची इतने दूर से आए इसका मतलब क्या तुम लोग हमारे गरीब समझ के बाहर निकालो कैसे सकते हैं मरता है उधर नौकरी की बड़ी है मरता है हमारा राम जादे सुबह ऐसी लेके अभी तक मैं तुम्हारे को जेल रही हूँ कुत्ते की तरह स्थिति बना के रखे तुम लोगों की पेशेंट की है पेशेंट की कुत्तों की तरह स्थिति रखे बना के राम जाते हैं डॉक्टर कुत्तों की तरह ऐसे ऐसे धिकल के जाते हैं ऐसे करते पेशेंट का टेंट है इसीलिए डॉक्टर की है ये निकालो उस डॉक्टर को राम दादी बदतमीज इसे हम मजाक बढ़ा के रखे सुबह इनके जो ये गार्ड है ना चार पाँच मेरे भाई के लिए कूड़े के पीछे लोगो ने हंगामा किया ठीक है ना है अब ये और अरे मैं अभी ये चुप बैठ रहे हैं इसीलिए ये झेल रहे तुम्हारे ठीक है ना ਹਾਂ ਜੇਲਮਾਰੀ ਤੋਂ ਮਾਰ ਕੋ ਹੈ ਸਭ ਕੋ ਪੇਸ਼ੈਂਟ ਕੋ ਦਿੱਕਤ ਹੈ ਬਤਮੀਜ਼ ਕਹਿ ਕੇ ਚਲੋ ਅਬ ਲੈ ਜਾਏਗੇ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਬੁਨਿਆਦ ਦੇਖ ਕੇ ਸਰਕਾਰ ਦੇਖ ਕੇ ਇਹ ਹੈ ਮਾਰੀ ਹੈ ਮਾਰਤਾ ਹੋਇਆ ਇਹ ਦੇਖੋ ਇੱਥੇ ਇਸ ਕੋ ਇੱਥੇ ਅਸੀਂ ਨੇ ਪਾਉਂ ਸੇ ਬੰਨ੍ਹ ਕੇ ਰੱਖਤਾ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਹਮਾਰਾ ਪੇਸ਼ੈਂਟ ਦੇਖੇ ਜਾਵੇ ਤਾਂ ਚਾਰੇ ਪਾਸੇ ਅਜਿਹੇ ਹਾਲ ਹੈ ਜਿੱਥੇ ਅਜਈਆਂ ਤਕਰਾਰਵਾਜੀਆਂ ਜੋ ਲੜਾਈਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਨੇ ਅੱਜ ਕੱਲ ਤਾਂ ਲੋਕਾਂ ਵੱਲੋਂ ਜਗ੍ਹਾ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖੀ ਜਾਂਦੀ ਜਿੱਥੇ ਲੋਕ ਆਪਣਾ ਇਲਾਜ ਕਰਵਾਉਣਾ ਆਉਂਦੇ ਨੇ ਉੱਥੇ ਵੀ ਛੋਟੇ ਮੋਟੀਆਂ ਗੱਲਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਤਕਰਾਰਬਾਜ਼ੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ